आपन हारल आ मेहरी के मारल कहाला ना, बाकी तू लोग भाई हव बता देव तनी। गईनी ससुरारी, गईनी ससुरारी, ससुर खरिहाने में भेटा गईले। जाके हम उनका से अब अहो नाथ कुछ बाकी नहीं, जौन सुनावे कर खूब सुनैनी। कैसन दिले बड़ो हैं, घर में केहू के रहे नहीं देवत। अब मत कह का कहीं कतना उ एथी करतिया, कैसन बेटी बिया तार। खूब जौन बुझाइल तौन बोलनी। अब वो बेचारू हमार टुकुर टुकुर मुहवा देखत रहन। हमहू ध्यान से देखनी तो रोवाला लेखा मुँह कैले रहन। हम बोलनी कि राव बोलत काहे नहीं कुछ। वो कहत रहन तू चुप लगैब तब नु, हमहू चुप लगा गईनी। कहले तू तो खाली अपने बारे में सोचता रह, ई ध्यान देला हा तू तो बेटी भी बड़ा, हम ओकर माई भी बानी। हमारा बारे में तो तनिको नहीं के बुझात। अब इहे बतिया कह के भर अकवारी ध के आ पोका फाड़ के रोए लगले। अब हम अपन भुला गईनी, अब उनके में लाग गईनी। कहनी जाए दी, अब का करब, हौसला बुलंद रखी बेसी।